सिंपल खाना के बात ही कुछ अउ होथे संगवारी हो, अउ एकर अपन अलग ही स्वाद होथे। अउ मसाला वाला सब्जी मन ला रोज तो हमन नइ खाए सकन, काबर कि पेट हर खराब होए के डर रहिथे। त आज मैं आप मन बर लेके आए हौं एकदम सिंपल अउ झटपट बनने वाला जीरा राइस अउ दाल फ्राई के रेसिपी। अउ ये हर हमर शरीर बर काफी ज्यादा हेल्दी भी होथे। अउ ये रेसिपी हर जतना ज्यादा सिंपल रहिथे ना, ओतने ज्यादा स्वादिष्ट भी लगथे संगवारी हो। अउ आप मन एला घर अउ बाहर कहूँ भी जगह खा सकत हव। ए हर आप मन ला हमेशा हेल्दी ही रखही। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलो संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त सबले पहिली हमन दाल फ्राई बनाबो। ओकर बर मैं हर इहाँ 1 कप राहड़ दाल ले हौं। एला तुअर दाल भी बोले जाथे। आप मन दाल के मात्रा ला अपन हिसाब से कम ज्यादा कर सकत हो संगवारी हो। अउ ये आधा कप चना दाल ले हौं। आप मन चाहो त खाली राहड़ दाल ले भी दाल फ्राई बना सकत हव, पर दाल ला जब आप मन मिक्स करके बनाहू ना, त ओकर स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाथे। त अब हमन एला बढ़िया से दू से तीन बार पानी ले धो लेबो, ताकि एमा जत्ता भी पाउडर वगैरह लगे होही, ओहर बढ़िया से निकल जाही। त ये हमन दाल ला बढ़िया से धो ले हन, अउ ये जो दाल के पानी हे, एला फेंके के बजाय कोई भी पेड़ पौधा म डाल देहू। अउ अब हमन एला कुकर म डाल देबो। त ये हमन दाल ला कुकर म डाल ले हन। अब एमा 3 ग्लास जत्ता पानी डाल देबो। पानी ला हमन ला थोड़े से ज्यादा ही रखना हे संगवारी हो, काबर कि पके के बाद पानी हर कम हो जाथे। त ये हमन दाल म पानी डाल ले हन। अब हमन एमा डाल देबो स्वाद अनुसार नमक, आधा छोटे चम्मच हल्दी पाउडर, अउ ये एक ठो टमाटर ले हौं, एला हमन छोटे-छोटे टुकड़ा म काट के डाल देबो। आप मन चाहो त टमाटर ला फ्राई करे के समय भी डाल सकत हो संगवारी हो, पर साथ म डाले ले टमाटर ह बढ़िया से दाल के साथ म ही गल जाही। त सब चीज ह डल चुके हे। अब हमन कुकर के ढक्कन लगा के एला गैस म चढ़ा देबो अउ एला कम से कम पाँच सीटी के होत ले पकाबो। हमन ला एला बहुत ज्यादा नइ पकाना हे संगवारी हो, नइ तो दाल जो हे वो बहुत ज्यादा गल जाही। त हमन ला एला खाली पाँच सीटी के होत ले ही पकाना हे। त जब तक दाल हर पकत हे, तब तक हमन देख लेथन हमन ला दाल फ्राई करे बर का का चीज चाहिए। त इहाँ मैं हर एक मीडियम साइज के प्याज ला बारीक काट ले हौं। ये थोड़े से बारीक कटे धनिया पत्ती, 1 चम्मच जीरा, चार से पाँच लहसुन के कली, अउ ये तीन सूखा लाल मिर्च। त अब हमन दाल ला देख लेथन। त पाँच सीटी होए के बाद हमन गैस ला बंद कर देबो, अउ जब कुकर के सीटी ह बढ़िया से खुल जाही, ओकर बाद हमन एकर ढक्कन ला खोल लेबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमन ला बिल्कुल अइसने ही दाल ला उबाल के तैयार करना हे। अउ अगर उबले के बाद आप मन के दाल ह गाढ़ा हो जाही, त आप मन ओमा आधा से एक गिलास अउ पानी डाल सकत हव। त ये हमन दाल ला बर्तन म डाल ले हन। अब हमन चलथन एला फ्राई करे के प्रोसेस म। त सबले पहिली कढ़ाई म 1 बड़ी चम्मच तेल डाल लेबो। आप मन चाहो त डायरेक्ट घी ले भी एला फ्राई कर सकत हो संगवारी हो, पर हमन लास्ट म एमा घी डालबो, ओकर ले दाल के स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाही। जइसे होटल मन म दाल के ऊपर ले अलग से घी ह दिखत रहिथे ना, बिल्कुल वइसने ही हमन एला परोसबो। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो जीरा, लहसुन के कली, मिर्च डाल के हल्का भूंज लेबो। त जब लहसुन मिर्च ह बढ़िया से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा बारीक कटे प्याज डाल के 1 से 2 मिनट बर बढ़िया लाल के होत ले भूंज लेबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, प्याज ह बढ़िया से भुंजा चुके हे। अब हमन एमा दाल ला डाल के बढ़िया से मिला लेबो अउ एला 1 से 2 मिनट बर अउ पका लेबो। त जब दाल म उबाल आ जाही, ओकर बाद हमन एमा बारीक कटे धनिया पत्ती डाल के बढ़िया से मिला लेबो। त ये देखो संगवारी हो, हमर दाल फ्राई बन के बिल्कुल रेडी हे। त अब हमन चलथन जीरा राइस बनाए के प्रोसेस म। त जीरा राइस बनाए बर मैं हर इहाँ 1 कप बासमती चावल ले हौं। अगर आप मन करा बासमती चावल नइ होही संगवारी हो, त आप मन रेगुलर घर म जो चावल यूज करथव ना, ओला भी ले सकत हव। त अब हमन एला पानी ले दू से तीन बार बढ़िया से धो लेबो, ताकि एमा जत्ता भी जो वाइट वाइट पाउडर लगे रहिथे, ओहर बढ़िया से साफ हो जाए। त ये हमन चावल ला दू से तीन बार पानी ले बढ़िया से धो ले हन। अउ ये जो चावल के पानी हे, एहू ला आप मन ला बिल्कुल भी नइ फेंकना हे, एला भी पेड़ पौधा म डाल देहू। एकर ले आप मन के पेड़ पौधा हर हमेशा हरा भरा रही। अउ अब हमन चावल ला पकाए बर गंजी म पानी गरम कर लेबो। आप मन चावल अउ पानी ला एके साथ भी चढ़ा सकत हो संगवारी हो, पर अगर आप मन ये तरीका ले चावल ला बनाहू ना, त आप मन के चावल हर कभू गीला नइ होए, एकदम खिले खिले बनही संगवारी हो। त त जब पानी म उबाल आ जाही, तब हमन जो चावल ला धो के रखे रहेन, ओला एमा डाल के मिला लेबो। अउ एला 5 से 6 मिनट तक मीडियम आंच म पके देबो। वैसे सब चावल के पके के समय अलग-अलग होथे संगवारी हो। कई ठो चावल हर जल्दी पक जाथे, त कई ठो हर लेट म पकथे। त आप मन अपन हिसाब से चावल ला पकाहू संगवारी हो। बस आप मन ला ये ध्यान रखना हे कि चावल ला आप मन ला बहुत ज्यादा नइ पकाना हे संगवारी हो, हल्का सा कम ही पकाहू, फिर आप मन के जीरा राइस हर एकदम खिले खिले बनही। त चावल ला पकत पूरा 5 से 6 मिनट हो चुके हे। अब हमन एला उंगली ले अइसे दबा के देखबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, चावल ह बढ़िया से पक चुके हे। अब हमन एला जाली म डाल के छान लेबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, चावल के पानी ह बढ़िया से निथर गे हे। अब हमन एमा 1 चम्मच तेल डाल के मिला लेबो। एकर ले का होही संगवारी हो कि चावल हर एक साथ चिपकही नहीं, अउ कतको समय बर भी एला रखहू ना, ते हर इसने खिले खिले रही। त अब हमन चलथन जीरा राइस बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहली कढ़ाई म 1 चम्मच घी डाल लेबो। त जब घी ह बढ़िया से पिघल जाही, ओकर बाद हमन एमा 1 चम्मच जीरा डाल के गैस के आंच ला कम कर देबो। अउ अब हमन एमा चावल ला डाल के बढ़िया से मिला लेबो। चावल ला डाले के बाद हमन एला आधा से 1 मिनट बर अउ पकाना हे संगवारी हो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर जीरा राइस बन के तैयार हे। त अब हमन एला गरमा गरम प्लेट म परोसबो। आप मन एला एक बार जरूर बना के देखहू संगवारी हो, बहुत पसंद आही आप मन ला एहर। फिर आप मन होटल म तो एला खाना भूल ही जाहू। अउ लास्ट म हमन दाल म 1 चम्मच देसी घी डाल देबो, एकर ले दाल के स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाही। त ये लो संगवारी हो, हमर गरमा गरम जीरा राइस अउ दाल फ्राई बन के तैयार हे। त बनाओ फिर अपन अपन घर म दाल फ्राई अउ जीरा राइस ला, अउ बना के एकर आनंद लेवव। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।